अगर आप पसंद करते हैं रेस म्यूजिक स्टूडियो का ऑडियो वीडियो तो लाल बटन को दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। राते भतरू से हिला नहीं खटिया क्या खटिया सुनी सुनी रे सखी एगो बतिया राते भतरू से हिला नहीं खटिया उ त कोरा में धरेला मजा अजबे लेवेला उ त कोरा में धरेला मजा अजबे लेवेला जो बलत से घसे हेटेला भतरू के खारा नहीं होला रे सखी माल सारा वही में सरेला रे सखी भतरू के खारा नहीं होला रे सखी माल सारा वही में सरेला रे सखी डीजे मिठू खारा नहीं होला रे सखी राजा पटसोनी होला रे गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर। माल सारा वही में सरेला रे सखी होला रे सखी के शादी भइनी बहादा बहादी हमरा जवानिया में लग गइल दहागी धक दबा देता जो बंद साथी करेला मुआ नहा रोज पानी पानी रोज पानी पानी रोज पानी के शादी भइनी बादा बादी हमरा जवानिया में लग गइल दहागी धक दबा देता जो बंद रे साथी करेला मुआ ना रोज पानी पानी मन जाता मोरा डोल कब करे नहीं होल मन जाता मोरा डोल कब करे नहीं होल देखी मन मोरा तरसेला भतरू के खारा नहीं होला रे सखी माल सारा वही में सरेला रे सखी भतरू के खारा नहीं होला रे सखी माल सारा वही में सरेला रे सखी खारा नहीं होला रे सखी मिक्स बाय होला रे सखी सहनी रे सखी डीजे माल मिठू सारा वही में सरेला रे सखी राजा पटसोनी होला रे सखी नैहर में रहती त बड़ा मजा पैती यरबा से वही में खूब करबैती राइटर फेकू दिलदार दीपक हीटर से मीटर में फीटर लगैती फीटर लगैती नैहर में रहती त बड़ा मजा पैती यरबा से वही में खूब करबैती राइटर फेकू अरविंदी राज हीटर से मीटर में फीटर लगैती फीटर लगैती त मौगा लागेला नहीं कुछौ करेला उ त मौगा लागेला नहीं कुछौ करेला जो सदिलवा में उठेला भतरू के खारा नहीं होला रे सखी माल सारा वही में सरेला रे सखी भतरू के खारा नहीं होला रे सखी माल सारा वही में सरेला रे सखी खरियानी में सखी गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर।